ओम गुरु ब्रह्मा है गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर हे गुरु साक्षात परम ब्रह्म हे तत्मे श्री गुरवे नमः नमः हे गणे नारायण रुद्रे अंबिके वास करे तथा भिन्न भिन्न डकत वहे नमस्ते पंचदे बता जंगरा सा चौकी दो चाचरा सुर के सा जंग जंग जगत माता जोगिनी जग हिता गो हे जोगिनी जग रूपा ढंग ढंग डाका हाका प्रहाका हे रंग रंग रक्त बन रुधिर मणिमयं पातुमां देवी दुर्गे ଆଉ ଥାନେ ଆରେ ବାବୁ କଥାରେ ଅଛି ଆରେ ପ୍ରଥମରେ ବେଲା ମା ଦ୍ୱିତୀୟରେ ବେଲା ବାପା ପ୍ରଥମରେ ମାକେ ଲାଗିଥିବା ଯେ ଗୋଟେ କଥାରେ ବାବୁ ମୋର ଇଆଡ଼େ ବି ଓଜନ ଓଜନ ଖିଚୁଛେ ଆରେ ଇଆଡ଼େ ବି ଓଜନ ଓଜନ ଖିଚୁଛେ ଯଦି ସରକାରର ମୋର ସଡ଼ି ଘର ରଖିଦେମା ବେଲେ ଭଲ ହେବା ବୋଲଛେ ଆଗାଡ଼ଟା ଅଛି ରେ ବାବୁ ଗୁରସ ପଚାଡ଼ଟା ଅଛି ଗୋରସ गुरस जेनटा एटार बाबू देवी देवता नर नारी लगी और पचाड़े गोहरस जेनटा अच्छे तो ढुलिया पालिया लगी तोर पालिया मान को लगे रे बेटा सीट काकर के कुर्रे जोचे कि नहीं आ दीदा संजे एटा संजे बो इरा जे इबा तमर सडो मन कोन ना आगे अछ तमर सडो मन कोन ना कहना ना माने छे हो कहना है हाडू ए संतान ना हाडू बट्टान ना हो 2 नंबर वाला ना हो खारपाड़ू 3 नंबर वाला ना हो लबरा सांटा ना हो कबरा ताहले माँ के डाकबार के पड़वा जे माँ के पारे के डाकमा जनता माँ सुनबे पहले तुम थाना बाबू के रखी चेपासी की धर हैं चेपासी के धरले टिके बतरे हेबा हिम्मा गो सरस्वती हिमा गो सरस्वती आकुले डाकुचे मागो मोर घेन बिनती जेहेतु इटा केन ऊपर खेइथिला मां सरस्वती मांकर पूजा चली थिला ताकर विसर्जन हैला सही उपलक्ष्य थिला सही मां सरस्वती सही मां विद्यादात्री के जदी डाकी देमा किछि विद्यार्थी के जदी प्रदान करबे रे बाबू तो एई आज गोलक भवन रे किछि गुटे गायन करमागे बोली भाबुछे बेस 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 मां सुनबे पूरा मागो सरस्वती हे मागो सरस्वती आकुला डाकुचे मागो घेन बिनती मागो घेन बिनती तुही गो सरस्वती तुही गो भगवती तुही गो सरस्वती तुही गो भगवती हे मागो भगवती आकुला डाकुचे मागो घेन बिनती मागो घेन बिनती अब थाने माँ सुनु छन घर बाबू छे सुनी बसले न ना बोले सिउ सुनबे आ निधनी को धन मागो देहु तू जाची मागो देहु तू जाची अन्नकुन जन मागो देहु तू जाची मागो देहु तू जाची निधनी को धन मागो देहु तू जाची मागो देहु तू जाची हंतकुन जन माग देहु तू जाची
মাগো দেও যুজাতি মাগো ভগবতী মাগো ভগবতী আকুলে ডাকুছে মাগো ঘেন বিনতি মাগো ঘেন বিনতি মানে শুনলে বিলকুল নিব বাপাকে ঠিক রাখ মা আজ কেনতা হয়ে গেল কেনতা বলে হেন্দা রে বাবু আর লম্হা রাস্তা भी পড়লা মতে যেনতা আর মা বুয়া भी লসড়ালে হেনতা বলা হ্যাঁ যে কুটে কথা ধানে কোথারে আছে রে বাবু মার যে খুদ কুড়ে বাপারে শুনাম রা মা জানছি ঝিওর কথা আর বাপ জানছি পুর কথা তাহলে বাপাকে ঠিক রাখ মা বাপাকে ডাকমা ডাকমা হ্যাঁ তাহলে বের তো থানা বাবুকে চল হ্যাঁ চল ডাকমা হে তুমি দুঃখীর দুঃখ দূর করো হে বাবা হে গণেশ্বর হে তুমি দুঃখীর দুঃখ দূর করো হে বাবা হে গণেশ্বর আর নেই মাগে ধন জন আর দিও বিদ্যা দান আর নেই মাগে ধন জন দিও বিদ্যা দান হে তোমার পাদরে হে তোমার পাদরে করে জুহার বাবা হে গণেশ্বর হে তুমি দুঃখী দৌড় করো বাবা হে গণেশ্বর হে নেই মাগে ধন জন হে দিও বিদ্যা দান হে নেই মাগে ধন জন হে দিও বিদ্যা দান তোমার পাদরে তোমার পাদরে করে জুহার বাবা হে গণেশ্বর তুমি দুঃখী দুঃখ দূর করো বাবা হে গণেশ্বর বাবা টিকে শুনলা শুনলা হইলা লাগুছে মতে হ্যাঁ হে আহ বাবা গণে স্বর্গ বদন হে পার্বতী কুমার তুমি হো হে বাবা নন্দন আহ বাবা গণে স্বর্গ বদন পার্বতী কুমার তুমি হো বাবা হে জানো ন আর নেই মাকে ধন জন আর দিও বিদ্যা দানো হে নেই মাকে ধন জন হে দিও বিদ্যা দানো তোমার পাদরে তোমার পাদরে করে জুহার বাবা হে গণেশ্বর তুমি দুঃখীর দুঃখ দূর করো হে বাবা হে গণেশ্বর अरे पिला जेते मामा बुआ बुआ बोले बेनी सुनन थान घर दूसरा टाइम होचे दूसरा समझो कहा के अपेक्षा नहीं करे कले कले तोर खट खसरा वाला हां होगनो हैं
होए যে গোটে কথা हो আরে বাবু গুরু ন কলে হে অর্জুন कहीं बाबू तपला ज्ञान हुआ তপলা জ্ঞান রে বেটা তপ্ত জ্ঞান বেলা मैं चाह भी গুরু মূলে পাঠ कोड़ी भी ना हटक বিন পয়সা বাজার ଯିବୁ कोटा कहना सब আর खा পল্লা পল্লা मार खाबू কা হেলা যে ଯିବୁ होए ঘরে নেন হলদি আর বাবু মাছ উঠে যে তাহলে গুরু পরিচয় টিকে লাগিଥିବାର কথা ओए হ্যাঁ আহা গুরু ব্রহ্মা বিষ্ণু হে মহেশ্বর। আজ্ঞা গুরু পরিচয় শুণ মোহর